कला सीतामढ़ी, मटिया कला सीतामढ़ी। रिकॉर्डिंग बाय सरस्वती स्टूडियो सिरदला। ललिया उतारन से गे पूजवा भेजलिया पालन से गे, भेजलिया पालन से गे। ललिया उतारन से गे पूजवा भेजलिया पालन से गे। जहाजियो पर चढ़ गेली राबो के दिन से गे, जहाजियो पर चढ़ गेली। डीजे विकास, डीजे विकास। मटिया कला सीतामढ़ी, मटिया कला सीतामढ़ी। सोचले नई हलिया कबो करमी तोई घटना, तोरा घूमैले हलिया राजगिर यर पटना, राजगिर यर पटना। सोचले नई हलिया कबो करमी तोई घटना, तोरा देखैले हलिया दिल्ली यर पटना, दिल्ली यर पटना। खून से हम लेटर लिखलियौ छोड़ी के पेन के गे, जा हजियो पर चढ़ गेनी दिलीप के देना से गे, जा हजियो पर चढ़ गेनी। डीजे विकास, डीजे विकास। मटिया कला सीतामढ़ी, मटिया कला सीतामढ़ी। सूरज साजनवा के पूजवा दिहली तोई छोड़ गे, रोहित वाल्मीकि से रिश्ता लिहली तोई जोड़ गे, लिहली तोई जोड़ गे। सूरज साजनवा के पूजवा दिहली तोई छोड़ गे, रोहित वाल्मीकि से रिश्ता लिहली तोई जोड़ गे, लिहली तोई जोड़ गे। गिरा तोई गेली गे पूजवा रौशन के नैना से गे, जा हजियो पर चढ़ गेली बीराज के देना से गे, जा हजियो पर